एका मनशाक लाग जिवीत एकेला फावो जिविता पासत मागण्यांतल्यान आमी सदां देवाक दिनवासून जावो कुडीक आमची रोगता मासाचो एक एक सादो दिला जिवो पूण मनशांनी सांद्याचो बेउपयोग करून पळयात केला मेवो नेणारांक तूं बुलयताय जाणारांक त्या फुलयताय दुडू मेजून ते तुज्या हातान सोत पयली पळयताय फोटींगपणां उलयताय जिती मोनी कोत्ताय वयत्या दुडवांनी गिरेस्तांक तूं हांसयताय गरिबांक त्या रडयताय काळजा दुखयताय कोट्या कर्तुबांनी असलेल्यांक भरपूर खावयताय नासलेल्यांक दिवंक फाटीं सरताय हे पोरीची येताय वायट तुज्या चिंतनांनी असलेल्यांक भरपूर खावयताय नासलेल्यांक दिवंक फाटीं सरताय हे पोरीची येताय वायट तुज्या चिंतनांनी मनीसपण विसरून जी येताय ते व्हडपण बरें करून उखलो ना पांय खूंय गेलो खूंय ना कितें हाडलां काय ना वचलेंच घोट्टा मनशा सोबे संवसारांतले ते तुजे आनी हे म्हजे खूंय व्हरोंक चिंतलाय तुवें केल्या वस्तूची आनी संवसारी आस करून जिवीत केलाय मेये देव गोट्टा मनीस मोडटा मोबायल एकामेकाक सोडटा कुडीचे आशेक लागोन त्या पातकांनी बुडला बाबूय रोगताक वळखना शेजारी उलयना दुस्मान कायेचो किडो काळजान रिगोयला आजकाल देवाकूय भियेना कोण मनी जियेता आपले पोन वरान सांगता देव आपल्या लागीं उलयला मनशा चोडूय दावो नाकाय सगला पळय वयर पूण चलो नाकाय आपटोन पडोन मनशी चुकलो म्हूण पावला मनशा चोडूय दावो नाकाय सगला पळय वयर पूण चलो नाकाय आपटोन पडोन मनशी चुकलो म्हूण पावला सोमेस्ताचो कोणूय कोणाचो मनीस पळयात खंयच्याकूय पावला कसले दीस येवचे आसा कोणूच नको फुडें कितें जायत रावला ज्या दीस ह्या संवसारान बरें कर जिवितान जे देवान दिला जी देवाच्या हातान बरें करून संवसारान देवान मनशाक धाडला संवसारान जायतेच घडटा दोळ्यांनी आमी पळयता फुडेपण सोडून दोळ्यांचो बरो उपयोग आयकूंक जायना कांय बेरून आदार घेवन दुसऱ्याचोय बरोवन
आसा म्हूण जाय तोच पावूं जिबेक फोटींगपणांतली सोडूय सदां सोद पळय तेंच उलोय उजो पेटोवन बेश्टोच करिना कांय दुवोय काळजा मनांतली वायट पयस कोर दोरीक सांदोनी तोलो दवर देव मनशाक सूख फावो करतलो